आज आदर्श प्राथमिक विद्यालय कुंजैला के प्रांगण में अभिभावक सह शिक्षक संगोष्ठी के आयोजन कैल गेलो। ये हर महीना के अंतिम शनिवार के होबो, ये विभागीय प्रावधान है। बड़ी संख्या में बच्चा तो उपस्थित है हलथिन, लेकिन उनकर माता पिता सब उपस्थित हलखिन। देखो सचिव महोदय भी उपस्थित हलथि, हम सब भी सब मंच पर उपस्थित हलिए, संबोधन कैलिए, कुछ बतैलिए। प्राइवेट से कम ही थोड़े, यहाँ भी बच्चा मेरा जूता पहन के आ रहा है, मोजा पहन के आ रहा है, टाई लगाए हुए है ना, बेल्ट लगा रहा है, सब कुछ कर रहा है। जरूरत है आप लोग अपनी मानसिकता को खाली बदलिए कि सब जब घर जाए तो उस पर ध्यान दीजिए। तो घर जाता है, कॉपी किताब रख देता है, आप लोग कुछ नहीं करते। शाम में भी उसको बैठवाइए तो कहते क्या है, बैठबे करो सर, सुनबे करो। हमारा यहाँ एक के माए बाप के 100 बच्चा, अब तू सबके पास एक माए बाप के पास 2 बच्चा नहीं 3 बच्चा, तब नहीं सुन रहा है। और हम लोग 100 बच्चा के कैसे सुनाते हैं, सोच लीजिए। दिन भर मतवा खा जाता है। एक हो जाएगा सर 1 नंबर जाओ, फिर हो जाएगा सर 2 नंबर, तो सर मार दिल के। अभी यहाँ संशोधन भी नहीं हुआ, उसका समस्या का समाधान भी नहीं हुआ कि गेट पर न तैयार है सर, वो देखो माधव भोग चल के कलमिया से सर। संगोष्ठी के दौरान पेंटिंग प्रतियोगिता में प्रथम, द्वितीय और तृतीय आवे वाला बुतरू सबके विद्यालय परिवार द्वारा पुरस्कृत भी कैल गेले। जिलेबी के वितरण होले, सब लोग जिलेबी खेलथिन, ओकर बाद घर गेलखिन।